आगे तोहर बहिनिया हमर भईवा के हो कोची हो तो भईवा के यार ओकर बहिनी मालूम हो का यार आगे बोली ना प्यारी के छौड़ी। ए आशीष भाई काहे बतेले लवड़ा तू अपन मलवा के जान तो भईवा तो गानिया फाड़ देता। ये भगवान क्या जुल्म है। रहता के घरा में तुयो भईवा के ससुराली के छौड़ी। तो बड़ी दिक्कत हो तो आशीष भाई मिले जुले में कैसे हो तो रात में गोप गोप। बात तो सही है। तो रहता के घरा में तुयो भईवा के ससुराली के छौड़ी। कौची तू बोल रही आशीष भाई जान तो बप्पा तो गानिया फाड़ दे तो मार के दोनों के। मिले खातिर आइबो पारा पारी के छौड़ी। हाँ आशीष भाई एक बार हम लोग ले चलने लगा मालूम नहीं हो समय नहीं बड़ी धोखा दे दिल को है। भईवा के ससुराली के छौड़ी। रहतौ तोरे घरा में हमरो ससुराली के छौड़ी। शाबाश बेटा बहुत बढ़िया। हे गे एगो चुमा देने जाई होठवा पर। कही के तो मम्मी पापा से ली हो समझाई गे। मैं वक्त समझा देता आशीष भाई लेकिन बप्पा भईवा नहीं समझ तो लेके भागी में फायदा। लेबो नहीं दहेज दहेज के फेरा भी नहीं रही आशीष भाई मिलते भी नहीं ऐसा माल गोप गोप करे ले। करब फ्रीये में सगाई गे। फ्रीये में ठीक शादी करे थी आशीष भाई तिलक पानी मत लिया समय नहीं नहीं तो सब बिलोज गरबा तो उसमें नहीं। के बरतिया तोर दुआरी के छौड़ी। बारात मत लेकर आओ आशीष भाई जान तो अगर बप्पा तो खाई लाठी चलता हो समझ नहीं। दुश्मनी कर्मी लाठी चलता लाठी हम रात कांड करबो रात कांड। अइबो लेके बरतिया जाही तो अगर बप्पा गानिया तो थारा लवड़ा नहीं समझ में लाठी चलता खाली गोली बम के साथ भाई हमने जीवा। आओ तू कोकी ए लाठी दे दे बाजार के दो मिया दियो हम बे। भाई तो वीडियो खत्म हो गए है। अगर मजा आया तो चैनल हमारे सब्सक्राइब कर बेटा मत क्लिक करके ठीक हो काहे कि चैनल पे ऐसे ऐसे वीडियो तो अगर ज्यादा मजा आए तो दोस्त के पास भी शेयर करें ठीक है, दबा के शेयर करें, भाईवा के सपोर्ट करें ठीक है।